हवाले सां कंहिं बि निशान आहिनि लॻाया विया जंहिं करे माण्हू को हुजूम जी सूरत में गॾु थियल आहिनि ऐं उन्हनि खे पुलिस जेका आहे कंट्रोल करण जी कोशिशि करे थी। सुबुह सवेर बि बदनज़मी वारी सूरत पैदा थी जंहिं खां पोइ पुलिस जी वधीक नफ़री तलब कई वई। पुलिस जिते मौजूदु आहे रेंजर्स उते पतल आहे रेंजर्स खे तलब कयो वियो जंहिं खां पोइ सूरत ते कुझु कंट्रोल बि थियो आहे। पर इहा सूरत ते माण्हू लाइननि जे सूरत में बिल्कुलु गॾु फ़ासिलो न आहे उहे मौजूदु आहिनि। छठे नेशनल बैंक ते सभनि जे तइदाद में माण्हू मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां पहुतल आहिनि पर उन्हनि माण्हुनि खे परेशानी जो मुंहुं इन करे ॾिसणो पए थो त हिकु त बदनज़मी आहे माण्हू जिते माण्हू ग़ैर ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो कनि था मुलाज़िम ग़ैर ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो कनि था उते बैंक इंतिज़ामिया जेके आहिनि अहिड़े क़िस्म जा जिते सिक्योरिटी मेजरमेंट न आहिनि वरिता उते जेका ATM मशीनूं जेके आहिनि सभु ख़राबु हुजण जे करे माण्हुनि खे परेशानी जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे। उते जेके ज़िले काउंसिल जा जेके अदारा आहिनि जंहिंजो किरदारु फाल हुजणु खपे उहे नज़र नथा अचनि जंहिं करे माण्हुनि जी मुआशी परेशानी में मुसलसल वाध थी रही आहे ऐं माण्हू जेके आहिनि दाऊं कंदे नज़र अचनि था। माण्हुनि जी शिकायत आहे ग़रीब तबिके जो ख़ासि तौर ते उहे माण्हू जेके पोरित आहिनि या माईगीरी सां वाबस्ता आहिनि उन्हनि जो गुज़र सख़्तु मुतासिर थियो आहे ऐं उन्हनि जी चवण आहे त उहे हिन वक़्तु फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारीनि पिया ऐं उन लाइ सरकार खे घुरिजे त उन लाइ क़दम खणिजे। जी नाज़रीन, सिंध राउंड अप में फ़िलहाल